संगवारी हो, मैं हरव मीता। कइसे हव आप मन? अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन संगी संगवारी मन के मैं ह स्वागत करत हंव संगवारी हो। त कइसे हव आप मन? उम्मीद करत हंव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो, एकदम मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, अभी घड़ी म बजत हे 5:30 अउ देख सकत हव संगवारी हो, मैं ह खड़े हंव अपन घर के बाड़ी म संगवारी हो। त अभी मैं ह तोड़हूँ मस्त बढ़िया हरा हरा साग भाजी, लाल भाजी अउ पालक भाजी संगवारी हो। त आज हरे अनु के पापा के बर्थडे, त ओला भी सेलिब्रेट करबो संगवारी हो। त ब्लॉग के शुरुआत ला मैं इही मेर करत हंव, त पूरा ब्लॉग म बने रहू। बहुत ही जबरदस्त, एकदम धमाकेदार हे आज के हमर ये ब्लॉग वीडियो हा, पूरा कंटिन्यू बने रहू संगवारी हो। त चलो आज के ब्लॉग ला, वीडियो ला शुरू करथन संगी हो। अउ मस्त मस्त बढ़िया बढ़िया छत्तीसगढ़ी बोली भाखा म हमर ब्लॉग वीडियो देखे बर संगी हो, जल्दी से हमर चैनल ला सब्सक्राइब करो। त चलो आज के ब्लॉग वीडियो ला शुरू करथन संगी हो। अउ मैं साग भाजी टोरत हंव, हदे लाल भाजी टोर डरे हंव। घर के धनिया में त मेथी होथे ना, त का पूछत हस संगवारी हो, जबरदस्त हे। देखो, 10 रुपया के बराबर हे, अतका कन हे, एकेच कन ला खने हंव, कते कन निकल गे हे। त मोर मेहनत के फल हे संगवारी हो, देख सकत हव एहा। अउ यहाँ दे लाल भाजी घलो खने हंव, देख क्या मस्त, बिना खातू दवाई के, बिना मस्त बढ़िया संगवारी हो। त ये डहर टोकरी पकड़ के आए हंव, टोरत हंव। अभी संझा के बेरा हे, त अभी 6 बजने वाला हे संगवारी हो। अउ देख सकत हव, एती हमर पालक भाजी कतेक बड़े बड़े सुग्घर हे। एले एक बार दाल म बनाए रहेन संगवारी हो, टोर के, मस्त बढ़िया सुग्घर दिखत हे। अउ एती मेथी हरे, अउ ओ डहर पूरा लाल भाजी बोवाए हे संगवारी हो। देख सकत हव, ये हरे धनिया, त धनिया ला टोर डरे हंव मैं मस्त बढ़िया। अउ गाय गरवा मन ह पूरा ए डहरा खा देथे संगवारी हो, बड़े बड़े होगे, पूरा टोरे के लइक होगे। त अभी मैं एकर साग बनाहूँ संगवारी हो, त तोड़हूँ मस्त जल्दी जल्दी खनावत हे संगवारी हो, देख सकत हव। अउ बिना दवाई ववाई के रहिथे ना संगवारी हो, तेन साग भाजी मन ह अब्बड़ मिठाथे संगी हो। त देखव कतेक सुग्घर हमर लाल भाजी। अउ एला ना संगवारी हो, आप मन ह चना दाल में भी बनाहू तभो अच्छा लगही, मसूर के साथ बनाहू तभो अच्छा लगही, अउ चना के साथ बनाहू तभो अच्छा लगही संगवारी हो। त देखव कतेक सुग्घर, मैं मेर आथव ना संगवारी हो, त मोला भारी अच्छा लगथे, मस्त हरा भरा मन खुश हो जथे संगवारी हो। त देखव संगवारी हो, हमर भाजी, बारी के भाजी संगवारी हो, लाल भाजी। अउ भारी अब्बड़ कन तोड़ागे संगवारी हो, देख सकथव अब्बड़ कन हे, 1 आध किलो होही तइसे लगथे, वजन होथे संगवारी हो। त खन डरे हंव भाजी ला, अउ बचे हे, देख सकथव। का करत हस अन्नू? हैं? फुग्गा फुलोवत हस? या, वही पार खेलना जी बाबू। ए आही तन तोड़ही फोड़ही बेटा, कुछ करन नहीं देवय। ले तो वो फुलवन ला। देख तो सबो हवे नहीं बेटा। अब ए डहर चलत हे बर्थडे के तैयारी। छोटे बा, जाना लाने ना भाई, देख तो दे कैसे करत हे। फेंकबे मत बेटा, एक जगह रखबे। तो संगवारी हो, देख सकत हो, घड़ी में भी बजत हे 6, अउ एती चलत हे बर्थडे के तैयारी। बर्थडे, काकर बर्थडे अंशु? काकर बर्थडे दादू? बोल तो, काकर बर्थडे जी, बोल ना। हैं अंशु, काकर बर्थडे बोल ना। हैप्पी बर्थडे पापा कह दे। हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे पापा, ऐसे बोलो। हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे बोलो। हैप्पी बर्थडे पापा, ऐसे बोलो। हैप्पी बर्थडे पापा। दिन भर बर्थडे, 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 बर्थडे कहिके चिल्लावत हे। बर्थडे, किसका बर्थडे है? किसका बर्थडे बाबू? ओ भैया काम कर रहे हैं, आप भी करो। संगवारी हो, घड़ी में भी बजे 6, अउ हमन करत हन बर्थडे के तैयारी। अब एला कोन बनाए हे अन्नू? एला कोन बनाए हे अन्नू? एला कोन बनाए हे अन्नू? ए अन्नू, एला कोन बनाए हे बेटा? अउ भारी तैयारी करत हे अन्नू ह अपन पापा के बर्थडे के। कइसे लगत हे अन्नू? एकदम अच्छा बनाऊंगा। फिर तोर पापा ल फोन करबे बेटा, के बजे आही ते? कमन अउ सजत हे संगवारी हो, देख सकत हो, आधा सजे हे अभी। हैं? 5 रुपया के देले जबरन के ले। रख दे जा। चल तोर पापा ल फोन लगाबे बेटा। दे पापा ल फोन लगा। घड़ी बज गे 9, अउ अभी आवत हे हमर केक हा। Ton ton ton. रुक ना, खाबे तो दादू। एकदम जब बर्थडे केक आ गे, बर्थडे केक। का के? केक कैसे आए थे ना? अरे, अरे, वैसे नहीं। कैसा लगता है? ऐसा लगता है। उल्टा पुल्टा लगा दिया। ओ, खाए बर कैसे करत हे? आपको खिलाऊंगा बेटा मैं। खाए बर कैसे करत हे? हैं? नहीं है इसका दादू, मुस्कान मन हा? सो गे सब? 9, 9:30, 9 बज गे, कहाँ लतका बेला लइका मन जागे रही, सब सो गे होही। हाँ, चलो। ते माचिस लाओ बेटा, जाओ। दादू, माचिस लाओ ना। माचिस लाओ। रुको, रुको, पहले आरती करने दो। चलो जलाओ। चलो बेटा, खड़ा हो यहाँ पे, केक खाएंगे। खड़ा हो, खड़ा हो, नीचे खड़ा हो। हाँ, ये देखो अंशु। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, dear. Happy birthday to you. गाना लगाने से भी ज्यादा मजा आता। चलो, रुको, रुको, रुको। अरे बेटा, अरे, अंशु। आओ। अनु। टेस्टी है ना? देख तो, फोड़ो बेटा, फोड़ो, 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 फोड़ो। Happy birthday बोलो पापा को। अच्छे से फोड़ो ना। फोड़ो। फोड़ो बेटा, फोड़ो, उसी को मत फोड़ो। फोड़ो, उसको भी फोड़ो। नहीं फोड़ना, Happy birthday to you, happy birthday to you. Birthday, birthday, देखो, बर्थडे, हैप्पी बर्थडे तो बोलो। हाँ? बोलो ना। अभी नहीं बोल रहा है, एकदम दिन भर हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे बोल रहा था। बोलो, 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 बोलो। Happy birthday to you, dear पापा। हाँ, गिफ्ट, गिफ्ट, गिफ्ट बचा है। गिफ्ट खोला जा रहा है। हलवा झलवा ले हन जी, हलवा झलवा, हलवा झलवा। लग गया क्या बेटा? कोई बात नहीं, कोई बात नहीं, ये खोलना है तो इसमें लग गया। पापा का गिफ्ट। खोलो। कैसा है? एक नंबर। जिसमें हमारा फोटो होना चाहिए था। तो पैक हो गया था ना, उसको लगाती, मैं बाद में लगाऊंगी। फोड़ो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस अतके ही। मोला देवा बिदा, बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में मिलहूँ संगवारी हो। कैसे लगिस हे आज के हमर ब्लॉग वीडियो हा, कमेंट करके जरूर बताओ। तो चलो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो और मस्त रहो संगी संगवारी हो।